इस रक्षा कवच को सच्चे मन से सुनने से मन का भय शांत होता है, नकारात्मक विचार दूर होते हैं और भक्त को ये अनुभव होता है कि अब कोई अदृश्य शक्ति हर पल उसकी रक्षा कर रही है। ये रक्षा कवच नींद को शांत करता है, मन को हल्का करता है और आत्मा को हनुमान जी की शरण में स्थिर कर देता है। इसीलिए इस रक्षा कवच को पूरी श्रद्धा से सुना जाता है ताकि हनुमान जी की पूर्ण रक्षा कृपा प्राप्त हो। जय श्री राम, जय बजरंगबली। ओम नमो भगवते हनुमते नमः। अस्य श्री हनुमान रक्षा कवच स्तोत्र मंत्रस्य श्री रामचंद्र ऋषि अनुष्टुप छन्दः। श्री हनुमान देवता मम सर्व संकट निवारणार्थे पाठे विनियोगः। हनुमान रक्षा कवच पूर्वे हनुमान रक्षतु। आग्नेयं पवनात्मजः दक्षिणे रक्षतु वीरः। भयवत्यां भीमरूपधृक् पश्चिमे रक्षतु वायुपुत्रः। वायव्यां बलसागरः। उत्तरं रक्षतु देवेशः। ईशान्यां कपिश्रेष्ठक ऊर्ध्वं रक्षतु रामदूतः। अधो रक्षतु पावनः सर्वथा रक्षतु मां नित्यम्। हनुमानञ्जनीसुतः कपोलं रक्षतु श्रीमान्। ललाटं रक्षतु पहरभू। नेत्रे छायापहारिणः कर्णौ रक्षतु मारुतिः। नासा रक्षतु वीराग्रः मुखं रक्षतु सीतापतिसेवकः। जिह्वां रक्षतु मे नित्यं रामनामरसप्रियः। ग्रीवां रक्षतु वीरः सतन्धौ रक्षतु पावनः। भुजौ रक्षतु देवेशः हस्तौ रक्षतु केसरीसुतः। हृदयां रक्षतु रामभक्तः। उदरं रक्षतु पावनः। कटिं रक्षतु लङ्कादाहकरूरु रक्षतु वीर्यवान्। जानुनी रक्षतु श्रीमान्। जङ्घे रक्षतु महाबलः। पादौ रक्षतु सदा दूतः। सर्वाङ्गं रक्षतु हरि। जनफलश्रुति यहिदं कवचं नित्यं पठेन्नरः श्रद्धयान्वितः। न तस्य जायते भीति भूतप्रेतपिशाचतः। रोगशोकभयं नास्ति दारिद्र्यं नोपजायते। यत्र यत्र गच्छेत् तत्र हनुमान रक्षको भवे। समापन ओम हम भगवते हनुमते नमः। ओम शांति शांति शांति। ओम नमो भगवते हनुमते नमः। अस्य श्री हनुमान रक्षा कवच स्तोत्र मंत्रस्य श्री रामचंद्र ऋषि अनुष्टुप छन्दः। श्री हनुमान देवता मम
मम सर्वसङ्कटनिवारणार्थे पाठे विनियोगः हनुमान् रक्षा कवच पूर्वे हनुमान् रक्षतु आग्नेयं पवनात्मजः दक्षिणे रक्षतु वीरः मयवत्यां भीमरूपधृक् पश्चिमे रक्षतु वायुपुत्रः वायव्यां बलसागरः उत्तरं रक्षतु देवेशः ईशान्यां कपिश्रेष्ठक ऊर्ध्वं रक्षतु रामदूतः अधो रक्षतु पावनः सर्वथा रक्षतु मा नित्यम् हनुमान्यञ्जनीसुतः कपोलं रक्षतु श्रीमान् ललाटं रक्षतु पहरभू नेत्रे छायापहारिणः कर्णौ रक्षतु मारुतिः नासा रक्षतु वीराग्रः मुखं रक्षतु सीतापतिसेवकः जिह्वां रक्षतु मे नित्यं रामनामरस्प्रियः ग्रीवां रक्षतु वीरः सखन्दौ रक्षतु पावनः भुजौ रक्षतु देवेशः हस्तौ रक्षतु केसरीसुतः हृदयां रक्षतु रामभक्तः उदरं रक्षतु पावना कटिं रक्षतु लङ्कादाहकरूरु रक्षतु वीर्यवान् जानुनी रक्षतु श्रीमान् जङ्घे रक्षतु महाबलः पादौ रक्षतु सदा दूतः सर्वाङ्गं रक्षतु हरि जनफलश्रुति यहिदं कवचं नित्यं पठेन्नरः श्रद्धयान्वितः न तस्य जायते भीति भूतप्रेतपिशाचतः रोगशोकभयं नास्ति दारिद्र्यं नोपजायते यत्र यत्र गच्छेत् तत्र हनुमान् रक्षको भवेत्। ॐ समापन् ॐ हं भगवते हनुमते नमः ॐ शान्ति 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 ॐ नो भगवते हनुमते नमः अस्य श्री हनुमानर्षा कवचस्तोत्रमन्त्रस्य श्रीरामचन्द्र ऋषि अनुष्टुप् छन्दः श्री हनुमान देवता मम सर्वसङ्कटनिवारणार्थे पाठे विनियोगः हनुमान् रक्षा कवच पूर्वे हनुमान् रक्षतु आग्नेयं पवनात्मजः दक्षिणे रक्षतु वीरः मयवत्यां भीमरूपधृक् पश्चिमे रक्षतु वायुपुत्रः वायव्यां बलसागरः उत्तरं रक्षतु देवेशः ईशान्यां कपिश्रेष्ठक ऊर्ध्वं रक्षतु रामदूतः अधो रक्षतु पावनः सर्वथा रक्षतु मा नित्यम् हनुमान्यञ्जनीसुतः कपोलं रक्षतु श्रीमान् ललाटं रक्षतु पहरभू नेत्रे छायापहारिणः कर्णौ रक्षतु मारुतिः नासा रक्षतु वीराग्रः मुखं रक्षतु
रक्षतु सीतापतिसेवकः जिह्वान् रक्षतु मे नित्यम् रामनामरस्प्रियः ग्रीवान् रक्षतु वीरः सतन्दौ रक्षतु पावनः भुजौ रक्षतु देवेशः हस्तौ रक्षतु केसरीसुतः हृदयान् रक्षतु रामभक्तः उदरं रक्षतु पावना कटिं रक्षतु लङ्कादाहकरूरु रक्षतु वीर्यवान् जानुनी रक्षतु श्रीमान् जङ्घे रक्षतु महाबलः पादौ रक्षतु सदा दूतः सर्वाङ्गं रक्षतु हरि जनफलश्रुति यहिदं कवचं नित्यं पठेन्नरः श्रद्धयान्वितः न तस्य जायते भीति भूतप्रेतपिशाचतः रोगशोकभयं नास्ति दारिद्र्यं नोपजायते यत्र यत्र गच्छेत् तत्र हनुमान् रक्षको भवेत्। ॐ समापन् ॐ हं भगवते हनुमते नमः ॐ शान्ति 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 ॐ नो भगवते हनुमते नमः अस्य श्री हनुमानर्षाकवचस्तोत्रमन्त्रस्य श्रीरामचन्द्र ऋषि अनुष्टुप् छन्दः श्री हनुमान देवता मम सर्वसङ्कट निवारणार्थे पाठे विनियोगः हनुमान रक्षा कवच पूर्वे हनुमान रक्षतु आग्नेयं पवनात्मजः दक्षिणे रक्षतु वीरः मयवत्यां भीमरूपधृक् पश्चिमे रक्षतु वायुपुत्रः वायव्यां बलसागरः उत्तरं रक्षतु देवेशः ईशान्यां कपिश्रेष्ठक ऊर्ध्वं रक्षतु रामदूतः अधो रक्षतु पावनः सर्वथा रक्षतु मा नित्यम् हनुमान्यञ्जनीसुतः कपोलं रक्षतु श्रीमान् ललाटं रक्षतु पहरभू नेत्रे छायापहारिणः कर्णौ रक्षतु मारुतिः नासा रक्षतु वीराग्रः मुखं रक्षतु सीतापतिसेवकः जिह्वान् रक्षतु मे नित्यम् रामनामरस्प्रियः ग्रीवान् रक्षतु वीरः सतन्दौ रक्षतु पावनः भुजौ रक्षतु देवेशः हस्तौ रक्षतु केसरीसुतः हृदयान् रक्षतु रामभक्तः उदरं रक्षतु पावना कटिं रक्षतु लङ्कादाहकरूरु रक्षतु वीर्यवान् जानुनी रक्षतु श्रीमान् जङ्घे रक्षतु महाबलः पादौ रक्षतु सदा दूतः सर्वाङ्गं रक्षतु हरि जनफलश्रुति यहिदं कवचं नित्यं पठेन्नरः श्रद्धयान्वितः न तस्य जायते भीति भूतप्रेतपिशाचतः रोगशोकभयं नास्ति दारिद्र्यं नोपजायते
यत्र गच्छेत् तत्र हनुमान् रक्षको हनुमते नमः अस्य श्री हनुमानर्षा कवच स्तोत्र मंत्रस्य श्रीरामचंद्र ऋषि अनुष्टुप छन्दः श्री हनुमान देवता मम सर्व संकट निवारणार्थे पाठे विनियोगः हनुमान रक्षा कवच पूर्वे हनुमान रक्षतु आग्नेयं पवनात्मजः दक्षिणे रक्षतु वीरः मयवत्यां भीमरूपधृत् पश्चिमे रक्षतु वायुपुत्रः वायव्यां बलसागरः उत्तरं रक्षतु देवेशः ईशान्यां कपिश्रेष्ठक ऊर्ध्वं रक्षतु रामदूतः अधो रक्षतु पावनः सर्वथा रक्षतु मां नित्यम् हनुमान्यञ्जनीसुतः कपोलं रक्षतु श्रीमान् ललाटं रक्षतु पहरभू छायापहारिणः कर्णौ रक्षतु मारुतिः नासा रक्षतु वीराग्रह मुखं रक्षतु सीतापतिसेवकः जिह्वां रक्षतु मे नित्यं रामनामरस्प्रियः ग्रीवां रक्षतु वीरः सखन्दौ रक्षतु पावनः भुजौ रक्षतु देवेशः हस्तौ रक्षतु केसरी सुतः हृदयां रक्षतु रामभक्तः उदरं रक्षतु पावनः कटिं रक्षतु लङ्कादाहकरूरु रक्षतु वीर्यवान् जानुनी रक्षतु श्रीमान् जङ्घे रक्षतु महाबलः पादौ रक्षतु सदा दूतः सर्वाङ्गं रक्षतु हरि जनफलश्रुति यहिदं कवचं नित्यं पठेन्नरः श्रद्धयान्वितः न तस्य जायते भीति भूतप्रेतपिशाचतः रोगशोकभयं नास्ति दारिद्र्यं नोपजायते यत्र यत्र गच्छेत् तत्र हनुमान् रक्षको हनुमते नमः अस्य श्री हनुमानर्षा कवच स्तोत्र मंत्रस्य श्रीरामचंद्र ऋषि अनुष्टुप छन्दः श्री हनुमान देवता मम सर्व संकट निवारणार्थे पाठे विनियोगः हनुमान
रक्षा कवच पूर्वे हनुमान रक्षतु आग्नेयं पवनात्मजः दक्षिणे रक्षतु वीरः मयवत्यां भीमरूपधृक् पश्चिमे रक्षतु वायुपुत्रः वायव्यां बलसागरः उत्तरं रक्षतु देवेशः ईशान्यां कपिश्रेष्ठक ऊर्ध्वं रक्षतु रामदूतः अधो रक्षतु पावनः सर्वथा रक्षतु मा नित्यम् हनुमानञ्जनीसुतः कपोलं रक्षतु श्रीमान् ललाटं रक्षतु पहरभू निद्रे छायापहारिणः कर्णौ रक्षतु मारुतिः नासा रक्षतु वीराग्रः मुखं रक्षतु सीतापतिसेवकः जिह्वां रक्षतु मे नित्यं रामनामरस्प्रियः ग्रीवां रक्षतु वीरः सखन्दौ रक्षतु पावनः भुजौ रक्षतु देवेशः हस्तौ रक्षतु केसरीसुतः हृदयां रक्षतु रामभक्तः उदरं रक्षतु पावनः कटिं रक्षतु लङ्कादाहकरूरु रक्षतु वीर्यवान् जानुनी रक्षतु श्रीमान् जङ्घे रक्षतु महाबलः पादौ रक्षतु सदा दूतः सर्वाङ्गं रक्षतु हरि जनफलश्रुति यहिदं कवचं नित्यं पठेन्नरः श्रद्धयान्वितः न तस्य जायते भीति भूतप्रेतपिशाचतः रोगशोकभयं नास्ति दारिद्र्यं नोपजायते यत्र यत्र गच्छेत् तत्र हनुमान् रक्षको भवेत्। ॐ समापन् ॐ हं भगवते हनुमते नमः ॐ शान्ति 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 ॐ नो भगवते हनुमते नमः अस्य श्री हनुमानर्षा कवचस्तोत्रमन्त्रस्य श्रीरामचन्द्र ऋषि अनुष्टुप् छन्दः श्री हनुमान देवता मम सर्वसङ्कटनिवारणार्थे पाठे विनियोगः हनुमान रक्षा कवच पूर्वे हनुमान रक्षतु आग्नेयं पवनात्मजः दक्षिणे रक्षतु वीरः मयवत्यां भीमरूपधृक् पश्चिमे रक्षतु वायुपुत्रः वायव्यां बलसागरः उत्तरं रक्षतु देवेशः ईशान्यां कपिश्रेष्ठक ऊर्ध्वं रक्षतु रामदूतः अधो रक्षतु पावनः सर्वथा रक्षतु मा नित्यम् हनुमानञ्जनीसुतः कपोलं रक्षतु श्रीमान् ललाटं रक्षतु पहरभू निद्रे छायापहारिणः कर्णौ रक्षतु मारुतिः नासा रक्षतु वीराग्रः मुखं रक्षतु सीतापतिसेवकः जिह्वां रक्षतु मे नित्यं
रामनामरस्प्रियः ग्रीवा रक्षतु वीरः सदन्दौ रक्षतु पावनः भुजौ रक्षतु देवेशः हस्तौ रक्षतु केसरी सुतः हृदयान् रक्षतु रामभक्तः उदरं रक्षतु पावनः कटिं रक्षतु लङ्कादाहकरूरु रक्षतु वीर्यवान् जानुनी रक्षतु श्रीमान् जङ्घे रक्षतु महाबलः पादौ रक्षतु सदा दूतः सर्वाङ्गं रक्षतु हरि जनफलश्रुति यहिदं कवचं नित्यं पठेन्नरः श्रद्धयान्वितः न तस्य जायते भीति भूतप्रेतपिशाचतः रोगशोकभयं नास्ति दारिद्र्यं नोपजायते यत्र यत्र गच्छेत् तत्र हनुमान् रक्षको भवेत्। ॐ समापन् ॐ हं भगवते हनुमते नमः ॐ शान्ति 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 ॐ नो भगवते हनुमते नमः अस्य श्री हनुमानर्षा कवच स्तोत्र मंत्रस्य श्रीरामचंद्र ऋषि अनुष्टुप छन्दः श्री हनुमान देवता मम सर्व संकट निवारणार्थे पाठे विनियोगः हनुमान रक्षा कवच पूर्वे हनुमान रक्षतु आग्नेयं पवनात्मजः दक्षिणे रक्षतु वीरः भयवत्यां भीमरूपधृक् पश्चिमे रक्षतु वायुपुत्रः वायव्यां बलसागरः उत्तरं रक्षतु देवेशः ईशान्यां कपिश्रेष्ठक ऊर्ध्वं रक्षतु रामदूतः अधो रक्षतु पावनः सर्वथा रक्षतु मां नित्यम् हनुमान्यञ्जनीसुतः कपोलं रक्षतु श्रीमान् ललाटं रक्षतु पहरभू नेत्रे छायापहारिणः कर्णौ रक्षतु मारुतिः नासा रक्षतु वीराग्रः मुखं रक्षतु सीतापतिसेवकः जिह्वां रक्षतु मे नित्यं रामनामरस्प्रियः ग्रीवा रक्षतु वीरः सदन्दौ रक्षतु पावनः भुजौ रक्षतु देवेशः हस्तौ रक्षतु केसरी सुतः हृदयान् रक्षतु रामभक्तः उदरं रक्षतु पावनः कटिं रक्षतु लङ्कादाहकरूरु रक्षतु वीर्यवान् जानुनी रक्षतु श्रीमान् जङ्घे रक्षतु महाबलः पादौ रक्षतु सदा दूतः सर्वाङ्गं रक्षतु हरि जनफलश्रुति यहिदं कवचं नित्यं पठेन्नरः श्रद्धयान्वितः न तस्य जायते भीति भूतप्रेतपिशाचतः रोगशोकभयं नास्ति दारिद्र्यं नोपजायते यत्र यत्र गच्छेत् तत्र हनुमान्
अस्य श्री हनुमानर्षा कवच स्तोत्र मंत्रस्य श्रीरामचंद्र ऋषि अनुष्टुप् छन्दः श्री हनुमान देवता मम सर्व संकट निवारणार्थे पाठे विनियोगः हनुमान रक्षा कवच पूर्वे हनुमान रक्षतु आग्नेयं पवनात्मजः दक्षिणे रक्षतु वीरः भयवत्यां भीमरूपधृत् पश्चिमे रक्षतु वायुपुत्रः वायव्यां बलसागरः उत्तरं रक्षतु देवेशः ईशान्यां कपिश्रेष्ठक ऊर्ध्वं रक्षतु रामदूतः अधो रक्षतु पावनः सर्वतः रक्षतु मां नित्यम् हनुमानञ्जनीसुतः कपोलं रक्षतु श्रीमान् ललाटं रक्षतु पहरभू नेत्रे छायापहारिणः कर्णौ रक्षतु मारुतिः नासा रक्षतु वीराग्रः मुखं रक्षतु सीतापतिसेवकः जिह्वां रक्षतु मे नित्यं रामनामरसप्रियः ग्रीवां रक्षतु वीरः सतन्दौ रक्षतु पावनः भुजौ रक्षतु देवेशः हस्तौ रक्षतु केसरीसुतः हृदयां रक्षतु रामभक्तः उदरं रक्षतु पावनः कटिं रक्षतु लङ्कादाहकरूरु रक्षतु वीर्यवान् जानुनी रक्षतु श्रीमान् जङ्घे रक्षतु महाबलः पादौ रक्षतु सदा दूतः सर्वाङ्गं रक्षतु हरि जनफलश्रुति यहिदं कवचं नित्यं पठेन्नरः श्रद्धयान्वितः न तस्य जायते भीति भूतप्रेतपिशाचतः रोगशोकभयं नास्ति दारिद्र्यं नोपजायते यत्र यत्र गच्छेत् तत्र हनुमान् रक्षको भवेत्। ॐ समापन् ॐ हं भगवते हनुमते नमः ॐ शान्ति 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 ॐ नो भगवते हनुमते नमः अस्य श्री हनुमानर्षा कवच स्तोत्र मंत्रस्य श्रीरामचंद्र ऋषि अनुष्टुप् छन्दः श्री हनुमान देवता मम सर्व संकट निवारणार्थे पाठे विनियोगः हनुमान रक्षा कवच पूर्वे हनुमान रक्षतु आग्नेयं पवनात्मजः दक्षिणे रक्षतु वीरः भयवत्यां भीमरूपधृत् पश्चिमे रक्षतु वायुपुत्रः वायव्यां बलसागरः उत्तरं रक्षतु देवेशः ईशान्यां कपिश्रेष्ठक ऊर्ध्वं रक्षतु रामदूतः अधो रक्षतु पावनः सर्वतः रक्षतु मां नित्यम् हनुमानञ्जनीसुतः कपोलं रक्षतु श्रीमान्
ललाटं रक्षतु पहरभू नेत्रे छायापहारिणः कर्णौ रक्षतु मारुतिः नासा रक्षतु वीराग्रः मुखं रक्षतु सीतापतिसेवकः जिह्वां रक्षतु मे नित्यं रामनामरस्प्रियः ग्रीवां रक्षतु वीरः सखन्दौ रक्षतु पावनः भुजौ रक्षतु देवेशः हस्तौ रक्षतु केसरी सुतः हृदयां रक्षतु रामभक्तः उदरं रक्षतु पावना कटिं रक्षतु लङ्कादाहकरूरु रक्षतु वीर्यवान् जानुनी रक्षतु श्रीमान् जङ्घे रक्षतु महाबलः पादौ रक्षतु सदा दूतः सर्वाङ्गं रक्षतु हरि जनफलश्रुति यहिदं कवचं नित्यं पठेन्नरः श्रद्धयान्वितः न तस्य जायते भीति भूतप्रेतपिशाचतः रोगशोकभयं नास्ति दारिद्र्यं नोपजायते यत्र यत्र गच्छेत् तत्र हनुमान् रक्षको भवेत्। ॐ समापन् ॐ हं भगवते हनुमते नमः ॐ शान्ति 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 ॐ नो भगवते हनुमते नमः अस्य श्री हनुमानर्षाकवचस्तोत्रमन्त्रस्य श्रीरामचन्द्र ऋषि अनुष्टुप् छन्दः श्री हनुमान देवता मम सर्वसङ्कटनिवारणार्थे पाठे विनियोगः हनुमान रक्षा कवच पूर्वे हनुमान रक्षतु आग्नेयं पवनात्मजः दक्षिणे रक्षतु वीरः मयवत्यां भीमरूपधृक् पश्चिमे रक्षतु वायुपुत्रः वायव्यां बलसागरः उत्तरं रक्षतु देवेशः ईशान्यां कपिश्रेष्ठक ऊर्ध्वं रक्षतु रामदूतः अधो रक्षतु पावनः सर्वथा रक्षतु मा नित्यम् हनुमानञ्जनीसुतः कपोलं रक्षतु श्रीमान् ललाटं रक्षतु पहरभू नेत्रे छायापहारिणः कर्णौ रक्षतु मारुतिः नासा रक्षतु वीराग्रः मुखं रक्षतु सीतापतिसेवकः जिह्वां रक्षतु मे नित्यं रामनामरस्प्रियः ग्रीवां रक्षतु वीरः सखन्दौ रक्षतु पावनः भुजौ रक्षतु देवेशः हस्तौ रक्षतु केसरी सुतः हृदयां रक्षतु रामभक्तः उदरं रक्षतु पावना कटिं रक्षतु लङ्कादाहकरूरु रक्षतु वीर्यवान् जानुनी रक्षतु श्रीमान् जङ्घे रक्षतु महाबलः पादौ रक्षतु सदा दूतः सर्वाङ्गं रक्षतु हरि जनफलश्रुति यहिदं कवचं नित्यं पठेन्नरः श्रद्धयान्वितः न
तस्य जायते भीति भूतप्रेतपिशाचतः रोगशोक भयं नास्ति दारिद्र्यं नोपजायते यत्र यत्र गच्छेत् तत्र हनुमान् रक्षको समापन ॐ हम भगवते हनुमते